होगा, जय जोहार। जय जोहार। कैसे लगत, लगातार कंटिन्यू कार्यक्रम देत हव? अरे, हालत खराब हे। हालत खराब हे। उंघासी लगत हे, बड़। उंघासी लगत हे। हाथ ला पहनाना हे। चल ठीक हे संगवारी हो, सेवा करे ल कहाथे। एक बार फिर से सेवा करे के मौका मिले हे। ये देखो, जब बताबे, हो गे? ये, अउ कते बचे? संगवारी हो, पटवा झांकी के जेमा कर्ण बनथे, ओकर से मुलाकात करथन। भाई, आपके नाम का हे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे नमन ठाकुर और मैं डोंगरगांव के पास मोर 5 किलोमीटर दूर में रंग कठरा गांव हे, वहां से मैं हावों। और यहाँ मोला प्रोग्राम दे 3 महीना होत हे अभी। अच्छा, 3 महीना होत हे। हाँ, और यहाँ मैं कर्ण के रोल करथों। अच्छा, कर्ण के साथ साथ अउ कोई किरदार? कर्ण के साथ साथ वैसे तो स्टार्टिंग में जब यहाँ मैं पहला कदम उठाओं मैं पटवा झांकी में, हाँ, हाँ। तो सूरज भाई, डिकेश भाई के साथ मोर दोस्ती रहिस पहले से। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे में अघोरी कंटेंट भी करथों मैं, ओमे भी काली माँ के शो करथों मैं, हाँ। तो यहाँ मोर सूरज भाई यहाँ काली माँ के अवसर प्राप्त दे रहिस करे के मोहरेंगा के रायपुर साइड अपन, अच्छा, अच्छा। हाँ, वहीं से करे हों मैं, हाँ। ओकर बाद फिर मैं यहाँ कृष्णा के भी रोल अच्छा खासा वो करे हों, जेमे बहुत पॉपुलर चलत रहिस हमर मन के रील्स वगैरह ह। हाँ, हाँ। ओकर बाद जब कलाकार के कमी हो गे ना भाई, तो यहाँ मैं कर्ण करत हों और कर्ण करे के बाद यहाँ मैं नृत्य पक्ष में भी डांस वांस ऐसे बहुत से कलाकारी करत हों भाई। हाँ। ठीक, धन्यवाद भाई। भाई, आप मन तैयार हो गए हो? हाँ भाई। अच्छा, आपके का नाम हे? प्रेम मंडावी। हाँ? प्रेम मंडावी। अच्छा, आप मन दुर्गा के साथ साथ का का किरदार निभाथो? मैं धर्मराज के किरदार निभाथों भाई। तो जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार संगवारी हो, चंद्र कुमार के। संगवारी हो, आज चौरेल में होवत हे पटपर झांकी, और पटपर झांकी के जोन का का जोन किरदार निभाथे, ओकर मन से भेंट मुलाकात करबो संगवारी हो, परिचय लेथन। भैया, आपके का नाम हे? मोर नाम महेश कुमार विश्वकर्मा हे, मैं ग्राम मुरमुंदा डोंगरगढ़ के रहवइया हरव। अच्छा, आप मन के का का, आप किरदार का निभाथो आप मन ह? मैं ह एमे शुरू में डांस भी करथों और द्रौपदी के भी रोल निभाथों। अच्छा, द्रौपदी के किरदार निभाथो आप मन ह। हाँ। ठीक, ठीक। अउ आप मन के का नाम हे? हिरेंद्र कुमार चंद्रवंशी नाम हे मोर। अच्छा। हाँ। और आप मन के किरदार का हे? मैं पहली दासी बनथों, ओकर बाद ना शंकर बिहाव मतलब ना हे बनथों सुवासिन। अच्छा, सुवासिन बनथो। अउ आप मन के का नाम हे? मोर देवा कंवर नाम हे। अच्छा। अउ मैं शुरू में डांस करथों, हाँ, हाँ। ओकर बाद अप्सरा के काम करथों। अच्छा, तो लगभग के दिन हो, मतलब कितना साल हो गया आप मन ला एक कार्यक्रम देत? मोला अभी ये साल पहली अच्छा, हरे। पहली साल हे। हाँ। कैसे लगत हे गांव गांव में जाके आप मन ह मस्त कार्यक्रम देत हो, पब्लिक के कार्य? बहुत सुंदर लगत हे। ऐसे का? हाँ। एक भैया भी हे, वहू ल पूछथन। भैया, आपके का नाम हे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम कन्हैया कुमार वर्मा हे। मैं प्रॉपर बिच्छी टोला डोंगरगढ़ के पास गांव में रहता हूँ और मैं यहाँ नृत्य पक्ष के कलाकार हूँ। और कभी-कभी जैसे पात्र नहीं आ रहा है ना, तो कुछ-कुछ रोल मोला भी दे देथे छोटे-मोटे, जैसे कि कभी नकुल, कभी अर्जुन, कभी पितामह, हाँ, हाँ, हाँ। ओकर रोल कर लेथों। तो संगवारी हो, अभी तो कुछ जो किरदार निभाथे, ओकर मन के अभी ले हे ना, वो बाकी अउ कौन-कौन का-का किरदार निभाथे, वहू ला पूछबो। एक झन अउ भाई हे, का नाम हे तोर जी? मोर नाम परमेश्वर यादव हे। अच्छा, तो कौन गाँव रथे? मोर गांव डुंडरा हे। अच्छा, ते का करथस मतलब? मैं ह देखे बर आ हूँ अपन पटपर झांकी ला। अच्छा, भाई देखे बर आ हे। ठीक, ठीक, तो संगवारी हो, अभी अउ कौन कौन का का किरदार निभाथे, वो वीडियो के माध्यम से दिखाहूँ, तो बिल्कुल मोर वीडियो में बने रहो। पटपर झांकी के अभी कार्यक्रम चौरेल में चलत हे और एक भाई और हे जो ह, का का किरदार निभाथस भाई आप? मैं भाई शेर और बाहुबली शंकर। बाहुबली शंकर। और सहदेव के रोल निभाथों भाई। अच्छा, अच्छा, देख सकते हो संगवारी हो, बहुत सारा ऐसे हो, एक हमर दुर्गा माता मंद मंद मुस्कात हे, तैयार होत हे हमर भाई ह, धर्मो भाई ह। होगा, जय जोहार। जय जोहार। कैसे लगत, लगातार कंटिन्यू कार्यक्रम देत हव? अरे, हालत खराब हे। हालत खराब हे। उंघासी लगत हे, बड़। उंघासी लगत हे। हाथ ला पहनाना हे। चल ठीक हे संगवारी हो, सेवा करे ल कहाथे। एक बार फिर से सेवा करे के मौका मिले हे। ये देखो, जब बताबे, हो गे? ये, अउ कते बचे? ये देख सकथो संगवारी हो, एमन तैयार होत हे सब। अउ ये भाई ह तो सो हे, निद्रा में हे। अउ हमर काली माता, वो देखो, तैयार होत भाई ह, काली माता ह। और ये भाई भी तैयार अभी होए नहीं हे, बस बचे हे। तो देखो, अभी मस्त भाई अभी ये आराम करत हे, यहू मन तैयार होत हे, नहीं देखाव एमन ला, तैयार होत हे। तो देख सकथो संगवारी हो, एक दुर्गा माता अउ हे जो तैयार हो गए। भाई, आप मन तैयार हो गए हो? हाँ भाई। अच्छा, आपके का नाम हे? प्रेम मंडावी। हाँ? प्रेम मंडावी। अच्छा, आप मन दुर्गा के साथ साथ का का किरदार निभाथो? मैं धर्मराज के किरदार निभाथों भाई। अच्छा, अच्छा, तो कब से आप मन कार्यक्रम में? मैं 3 साल से चलत हूँ भाई। कितना जबरदस्त है यहाँ पे दुर्गा माता समरे हे, एती एक अउ हे हमर कृष्ण। अभी का बने हो आप मन ह? मैं अभी दुर्गा माता बन के जात हूँ। अच्छा, दुर्गा माता बने हो, आपके का नाम हे, एक बार और बता दो। मोर नाम राहुल कुमार विश्वकर्मा हे। अच्छा, देख सकते हो संगवारी, एक और हे एती। भैया, आपके का नाम हे? मुकेश विश्वकर्मा। का किरदार निभाथो आप मन ह पटपर झांकी में? मैं नकुल और अघोरी। अच्छा, नकुल अघोरी। तो देख सकथो, नकुल अघोरी किरदार निभाथे। संगवारी हो, पटपर झांकी के जेमा कर्ण बनथे, ओकर से मुलाकात करथन। भाई, आपके नाम का हे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे नमन ठाकुर और मैं डोंगरगांव के पास मोर 5 किलोमीटर दूर में रंग कठरा गांव हे, वहां से मैं हावों। और यहाँ मोला प्रोग्राम दे 3 महीना होत हे अभी। अच्छा, 3 महीना होत हे। हाँ। और यहाँ मैं कर्ण के रोल करथों। अच्छा, कर्ण के साथ साथ अउ कोई किरदार? कर्ण के साथ साथ वैसे तो स्टार्टिंग में जब यहाँ मैं पहला कदम उठाओं मैं पटपर झांकी में, हाँ, हाँ। तो सूरज भाई, डिकेश भाई के साथ मोर दोस्ती रहिस पहले से। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे मैं अघोरी कंटेंट भी करथों मैं, ओमे भी काली माँ के शो करथों मैं, हाँ। तो यहाँ सूरज भाई हा काली माँ के अवसर प्राप्त दे रहिस करे के मोहरेंगा के रायपुर साइड अपन। अच्छा, अच्छा। हाँ, वहीं से करे हों मैं, हाँ। ओकर बाद फिर मैं यहाँ कृष्णा के भी रोल अच्छा खासा वो करे हों, जेमे बहुत पॉपुलर चलत रहिस हमर मन के रील्स वगैरह हा। हाँ, हाँ। ओकर बाद जब कलाकार के कमी होगे ना भाई, तो यहाँ मैं कर्ण करत हों और कर्ण करे के बाद यहाँ मैं नृत्य पक्ष में भी डांस वांस ऐसे बहुत से कलाकारी करत हों भाई। हाँ। ठीक, धन्यवाद भाई। तो संगवारी हो, पटपर झांकी में एक भाई भी है जो अपन का का किरदार निभाथे। पूछन भाई आपके, तोर का नाम है? मोर नाम घनश्याम सिन्हा है भैया। और कहाँ के रहने वाला हो? मेढ़ा से। अच्छा, आप मन का किरदार निभाथो पटपर झांकी में? बजरंग बली और लइका धर के जाथों भैया, और कृष्ण राध बनथों। अच्छा। दो तीन चीज के मोर किरदार है यहाँ। हाँ, हाँ। और ओकर बाद में अभी सेटअप बनत है भैया मोर। अच्छा। अपन का बोलथे, चल चल, जो भी हो। चंड मुंड के बनत है भैया अभी। हाँ, हाँ। तो अभी अच्छा से कार्यक्रम देत हन। हाँ, हाँ। अभी लगातार कार्यक्रम में भैया हालत खराब भी हो गए है। हालत खराब है, सही बात है। हाँ, एकर सेती अभी पूरा तबीयत के कारण वीडियो नहीं बना पात हन, न जा नहीं पात है वीडियो मन हमर मन के अच्छा से। हाँ, हाँ। तो यही कर ले, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, अभी ग्राम चौरेल में चलत हे जबरदस्त प्रस्तुति यहाँ पे होने वाला है। तो चलो आप मन वीडियो देखात हों किस प्रकार से यहाँ माहौल है और कार्यक्रम कैसे होत तेला। तो देख सकथो पटपर झांकी में जतका भी किरदार है, ओकर मन से भेंट मुलाकात कराओं संगवारी हो। तो कैसे लगिस गोठ बात जरूर कमेंट करके बताना, और वीडियो कहाँ देखते हो जरूर बताओ। तब तक टाटा बाय बाय, जय जोहार। देख सकथो संगवारी हो। ठीक है जी। ठीक है।